नहीं जाउछि। सेई वर्ष मार्च मासरे परमेश्वर गोटे संकल्प कले आ जड़कू ये पृथ्वी की पठेवा पाई मनस्थ कले आ ठीक प्राय 10 मास बेलू तांकु से 1961 मसीहा आजिर दिन पृथ्वी को पठेले। कुआ कुआ रगरे घर कंपी उठिला, आनंदर लहरी खेली गला समस्त मनरे। से व्यक्ति आउ केही नुहंती, से होचंती हमर अति प्रिय। आज तांकर जन्मदिन खुशी रे मळ जाउचंती। प्लीज वेलकम भाई मलय नायक। थैंक यू ब्रदर। हैप्पी बर्थडे अमर भाई। प्रभु को मानव धन्यवाद। प्रभु आपन को आज गोटे नूतन वर्ष आपन जीवन जोड़ीचंती, तेणु प्रभु को मानव धन्यवाद हो। प्रभु आपन को व्यवहार करनु, प्रभु को धार्मिकता, राज्य धार्मिकता एवं अनेक अनेक आत्मा किणवा पाई प्रभु आपन को व्यवहार करंतु। आपन परिवार को प्रभु आशीर्वाद करंतु। आपनकर ये पवित्र जन्मदिन रे मु प्रभु को गौरव दी गोटे गीतटी मु गाइबी। आसन आम गीत सुनिबा। ना दिए ना केही क्षमा दिए ना, केही शांति दिए ना, केही मुक्ति दिए ना। ना दिए ना केही क्षमा दिए ना, केही शांति दिए ना, केही मुक्ति दिए ना। एही जगतरे आम जीशुंक बिना, जीशुंक बिना ना दिए ना केही क्षमा दिए ना, केही शांति दिए ना, केही मुक्ति दिए ना। ना दिए ना केही क्षमा दिए ना, केही शांति दिए ना, केही मुक्ति दिए ना। प्राण निजर देइनी केही, मृत्यु नाहुड़ भांगिनी केही। कबर खोली केबे उठिनी केही, प्राण निजर देइनी केही। मृत्यु नाहुड़ भांगिनी केही, कबर खोली केबे उठिनी केही। एही जगतरे आम जीशुंक बिना, जीशुंक बिना ना दिए ना केही क्षमा दिए ना, केही शांति दिए ना, केही मुक्ति दिए ना। ना दिए ना केही क्षमा दिए ना, केही शांति दिए ना, केही मुक्ति दिए ना। एई जगतरे आम जीशुंक बिना, जीशुंक बिना नुआ जीवन दिए ना केही। पाप दाग को धुए ना केही, अनंत स्वर्ग कथा कुहे ना केही। नुआ जीवन दिए ना केही, पाप दाग को धुए ना केही। अनंत स्वर्ग कथा कुहे ना केही। एही जगतरे आम जीशुंक बिना, जीशुंक बिना ना दिए ना केही क्षमा दिए ना, केही शांति दिए ना, केही मुक्ति दिए ना। ना दिए ना केही क्षमा दिए ना, केही शांति दिए ना, केही मुक्ति दिए ना। एई जगतरे आम जीशुंक बिना, जीशुंक बिना ला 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 ला।
हालेलुया हालेलुया थैंक यू बड़ भाई सुंदर गीत पे समस्त मन को खुशी रे आज भर दीजो बयस प्राप्ति प्रेज लॉर्ड हालेलुया बयस प्राप्ति संगे संगे से अर्थात अमर भाई एक सुनामधन्य वकील रे परिणत हुअନ୍ତି ऑर्डर सारे सबूतों के आधार पर मिस्टर अमर सिंह को मिस्टर अमर स्वाई को दोषी करार देते हुए रत्न प्रभा जेल में उम्र कैद की सजा दी जाती है। अरे नहीं मो ईश्वर की इच्छा अनुसार तांकर विवाह हुए रत्न प्रभा भौणीकर सह से विवाह खुशी रे आसंतु सुनिबा हमर प्रिय उज्जवलता भौणी को ठारू गोटे सुंदर गीत प्लीज वेलकम उज्जवलता भौणी प्रेज द लॉर्ड समस्त को पुणी सुभा अछि भाई सुभा अछि हां समुची आज्ञा हैप्पी बर्थडे गीत माध्यम रे प्रभुंकर गौरव करबा सहित मो समस्त को धन्यवाद जणा थैंक यू बनाया है हम इसमें आनंदित आज का दिन यहोवा ने बनाया इसमें बोलो जय मिलकर जय बोलो जय सुखी जय बोलो जय मिलकर जय बोलो जय सुखी जय बोलो जय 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 बोलो जय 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 भजन करूं मैं भजन करूं यीशु का मैं लेता रहूं भजन करूं मैं भजन करूं नाम यीशु का मैं लेता रहूं दुश्मन मुझको मेरे दोष वो झूठे मुझ पे लगा दुश्मन मुझको मेरे सताए दोष वो झूठे मुझ पे लगा भजन करूं मैं भजन करूं नाम यीशु का मैं लेता रहूं हालेलुया भजन करूं मैं भजन करूं नाम यीशु का मैं लेता रहूं जय बोलो जय यीशु की जय बोलो जय मिलकर जय बोलो जय यीशु की जय बोलो जय मिलकर जय बोलो जय यीशु की जय बोलो जय मिलकर जय बोलो जय यीशु की जय स्तुति करेंगे यीशु की स्तुति करेंगे हालेलुया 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 भजन कर भजन करूं नाम यीशु का मैं लेता रहूं भजन करूं मैं भजन करूं नाम यीशु का मैं लेता रहूं जय जय प्रभु यीशु की जय जय प्रभु यीशु की हमको बचाने आया जग स्तुति करो आहा हा हा हा
ये दिल में नया गाना मुझे यीशु देता है, मेरे दिल में नया गाना मुझे यीशु देता है। से गाऊंगा जीवन भर अपना, प्रभु की स्तुति करूंगा, हालेलुया। से गाऊंगा जीवन भर अपना, प्रभु की स्तुति करूंगा, मेरे दिल में नया गाना मुझे यीशु देता है। Thank you. Praise the Lord. हालेलुया। थैंक यू जनता भौणी। संगीत समाहार बहुत खुशी लगला, बहुत मजा आसला। हम अंग्रेज के जमाने के जेलर हैं। अरे नहीं असरानी भाई, आपण सेते बेले थिले ना, ये बेकार जेलर रत्न प्रभास भाई आपण ठारू अधिक कड़ा। आपण टिके धैर्य धरी बसंतु ना। हाँ तो प्यारे मित्रों, रत्नप्रभा मैडम आजीवन पर्यंत तांको आपणाई नेले। तांकर गोटे पुत्र, से पुत्र जन्म खुशी आसतु शुणा आमर प्रिय सुनीता भौणी ठारू। प्लीज वेलकम सुनीता कुशुलिया भौणी। Praise the Lord. हालेलुया। Praise the Lord. प्रभु को मान धन्यवाद हो। प्रभु आज आम को तांकर ये उपासना रे आमन को काढ़ी नहीं चंदे, सेति पे प्रभु को धन्यवाद दे। ए सुंदर दिन आमन को देखि चंदे। आओ अमर सारंग को वेरी वेरी हैप्पी न्यू ईयर। तांकर जन्मदिन उपलक्षे आ मु ए गीत गाइबा पई गाइबा पई चाहूची। प्रभु तुमे चालू छो ए दीर्घ जीवन पथे, मो पासे जीसु तुमे रही छो, किया सजो प्रेम सते। मो साथी प्रभु तुमे चालू छो ए दीर्घ जीवन पथे, मो पासे जीसु तुमे रही छो, किया सजो प्रेम सते। ढोली थारो हेन मोसे करिन तुच्छ मते, ए जय बहियाणी चमते, कियो तुल्य प्रेम सते। ए जय बहियाणी चमते, कियो तुल्य प्रेम सते। तृष्णारे दिने आतुर होई भावुथिली जे जिमि मो मरी। तृष्णारे दिने आतुर होई भावुथिली जे जिमि मो मरी। जीवनर जले तृप्त करे, जीवन पात्र मते दे भरी। जीवनर जले तृप्त करे, जीवन पात्र मते लजे भरी। ए जय बहियाणी छमते, कि मधुर प्रेम सते। ए जय बहियाणी छमते, कि मधुर प्रेम सते। मो साथी प्रभु तुमे चालू छो ए दीर्घ जीवन पथे, मो पासे जीसु तुमे रही छो, किया सजो प्रेम सते।
ଭ୍ରାନ୍ତିରେ ଏକ ପଥିକ ପରି ହଜିଲି ବିଜନ କାନ୍ତାରେ ଘୁରି ଭ୍ରାନ୍ତିରେ ଏକ ପଥିକ ପରି ହଜିଲି ବିଜନ କାନ୍ତାରେ ଘୁରି জীবনর পথ নীল তলে প্রচুর জীবনে পূর্ণ করে জীবনর পথ নীল তলে প্রচুর জীবনে পূর্ণ করে এ যায় বহি আনিছ মতে কি অসীম প্রেম মতে এ চাহে বহি আনিছ মতে কি অসীম প্রেম মতে ମୋ ସାଥୀ ପ୍ରଭୁ ତୁମେ ଚାଲୁଅଛ ଏ ଦୀର୍ଘ ଜୀବନ ପଥେ ମୋ ପାଶେ ଯୀଶୁ ତୁମେ ରହିଅଛ କି ଆସଜ ପ୍ରେମ ସତେ ଧୂଳି ଠାରୁ ହୀନ ମୁଁ ଯେ କରିନ ତୁଚ୍ଛ ମତେ ଧୂଳି ଠାରୁ হীন মুঝে করিন তুচ্ছ মতে এ চাহি বহি আনিছ মতে কি অতুল্য প্রেম সতে এ চাহি বহি আনিছ মতে কি অতুল্য প্রেম সতে কি মধুর প্রেম সতে কি অসীম প্রেম সতে Praise the Lord. थैंक यू सुनीता भौणी बहुत सुंदर गीत प्रभु आपन प्रचुर प्रचुर आशीर्वाद करंतु तापरे वकिलातरु अवसर कारण जीवन रे निजर अभिलाष नुहे परमेश्वर अभिलाष पूरण करिवार प्रयास आरंभ हो गला से दिन आज पर्यंत ईश्वर इच्छा और संकल्प निज जीवन रे पूर्ण करुवा भाई अमर स्वाई सकाशे आसंतु गोटे सुंदर गीत सुनिबा हमर सियोन स्मिथ भौणी ठारू प्लीज वेलकम सियोन मामा हैप्पी बर्थडे सर शुभकामना शुभकामना सबको शुभकामना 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 सबको शुभकामना आज की शुभ घड़ी हैप्पी बर्थडे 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 आज की सब घड़ी हैप्पी बर्थडे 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 शुभकामना शुभकामना सबको शुभकामना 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 सबको शुभकामना जीवन की खुशियाँ प्यार की लड़ियाँ बनी रहे सदा मधुर तराने धुन की गुंजन गूंजती रहे सदा जीवन की खुशियाँ प्यार की लड़ियाँ बनी रहे सदा मधुर तराने धुन की गुंजन गूंजती रहे सदा कामना सदा कामना सदा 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 कामना सदा कामना सदा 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 शुभकामना शुभकामना सबको शुभकामना
ईश्वर की आशीष दया की बारिश बरसती रहे सदा। प्रेम का झरना अमृतसर की दिल में बहती रहे सदा। ईश्वर की आशीष दया की बारिश बरसती रहे सदा। प्रेम की झरना अमृतसर की दिल में बहती रहे सदा। कामना सदा, कामना सदा सदा सदा। शुभ कामना शुभ कामना सबको शुभ कामना। आज की शुभ घड़ी हैप्पी बर्थडे बर्थडे बर्थडे। आज की शुभ घड़ी हैप्पी बर्थडे बर्थडे बर्थडे। ବହୁତ ସୁନ୍ଦର ଗୀତ। ଆଉ ପ୍ରଭୁ ସୁଲଳିତ କଣ୍ଠରେ ଗାଇବାକୁ ଆପଣଙ୍କୁ ସୁନ୍ଦର କଣ୍ଠସ୍ୱର ଦେଇଛନ୍ତି। ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରଚୁର ପ୍ରଚୁର ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ତାଙ୍କର ସେଇ ସଂକଳ୍ପ ପୂରଣ କରିବାକୁ ପରମେଶ୍ୱର ଅମର ଭାଇଙ୍କୁ ବ୍ୟବହାର କରିବାକୁ ଆରମ୍ଭ କଲେ। ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କର ଶକ୍ତିରେ ତାଙ୍କୁ ଭରପୁର କଲେ ଏବଂ ତାଙ୍କ ରାଜ୍ୟ ସକାଶେ ବ୍ୟବହାର କରିବାକୁ ଆରମ୍ଭ କଲେ। ଆମମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଜଣେ ଭାଇ ଅଛନ୍ତି ଆଉ ତାଙ୍କ ସହିତ ମିଶି ତାଙ୍କର ଏହି ଯାତ୍ରାକୁ ସେ ଆଗେଇ ନେଉଛନ୍ତି। ସୁଦୂର ଢେଙ୍କାନାଳରେ ଆସନ୍ତୁ ସେ ଭାଇଙ୍କୁ ଆମେ ଇନଭାଇଟ କରିବା। ସେ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ଗୀତ ସହିତ ଅମର ଭାଇଙ୍କର ଜନ୍ମଦିନର ଶୁଭେଚ୍ଛା ଜଣେଇବେ। ଆଉ ପ୍ଲିଜ ୱେଲକମ୍ ପାଷ୍ଟର ସାମୁଏଲ ବେହେରା। ହାଲେଲୁୟା। प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड। प्रभुଙ୍କ महानामର ଧନ୍ୟବାଦ ହଉ। ପ୍ରଥମେ ଅମ ଭାଇକୁ ଜନ୍ମଦିନର ଶୁଭେଚ୍ଛା ଜଣାଏ, ନମସ୍କାର ଜଣାଏ। ଭାଇ ନମସ୍କାର, ପ୍ରେଜ ଦ ଲର୍ଡ, ହାପି ବାର୍ଥଡେ। ହାପି ବାର୍ଥଡେ। ପ୍ରେଜ ଦ ଲର୍ଡ ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରଭୁଙ୍କ ମହାନାମକୁ ଧନ୍ୟବାଦ ଦଉଛି ସୁନ୍ଦର ସୁଯୋଗ ନିମନ୍ତେ। ବହୁତ ସୁନ୍ଦର ଦିନ ପ୍ରଭୁ ଆମକୁ ଏବଂ ଭାଇଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଦେଖିବାକୁ ଦେଇଛନ୍ତି। ପ୍ରେଜ ଦ ଲର୍ଡ। ଗୋଟେ ଛୋଟ ବାକ୍ୟଟି ମୁଁ ପଢିବାକୁ ଚାହେଁ, ତାପରେ ଆମେ ଗୋଟେ ଗୀତଟି ଗାଇବା। ଗୀତ ସଂହିତା 20 ଗୀତରେ ଲେଖା ଅଛି, ସଦାପ୍ରଭୁ ସଙ୍କଟ ଦିନରେ ତୁମକୁ ଉତ୍ତର ଦିଅନ୍ତୁ, ଯାକୁବର ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ନାମ ତୁମକୁ ଉଚ୍ଚରେ ସ୍ଥାପନ କରୁ। ସେ ପବିତ୍ର ସ୍ଥାନରୁ ତୁମର ସାହାଯ୍ୟ ପଠାନ୍ତୁ, ସିଓନ ଠାରୁ ତୁମକୁ ବଳବାନ କରନ୍ତୁ। ତୁମର ନୈବେଦ୍ୟ ସବୁ ସ୍ମରଣ କରନ୍ତୁ, ପୁଣି ତୁମର ହୋମ ବଳି ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ। ତୁମର ମନୋବାଞ୍ଛା ପୂର୍ଣ୍ଣ କରନ୍ତୁ ଓ ତୁମର ମନ୍ତ୍ରଣା ସବୁ ସିଦ୍ଧ କରନ୍ତୁ। ଆମେନ୍। ଭାଇକୁ ପ୍ରଭୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ, ଆହୁରି ଆହୁରି ପ୍ରଭୁଙ୍କର ଗୌରବ ନିମନ୍ତେ ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁ। ମୋ ପରିବାରକୁ ଭାଇ ବହୁତ ଭଲ ପାଆନ୍ତି। ଆମେନ୍। ବର୍ଷ ପରେ ବର୍ଷ ମତେ ଦେଖିବାକୁ ଦେଲ, ବର୍ଷ ପରେ ବର୍ଷ ମତେ ଦେଖିବାକୁ ଦେଲ। ଜୀବନ ଦେଇ ମତେ ବଞ୍ଚାଇଲ। ଧନ୍ୟବାଦ ମୁଁ ନ ଦେଇ ରହିପାରୁନି, କେତେ ଉପକାର କଲ ମୋ ପାଇଁ। ଧନ୍ୟ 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 ବୋଲି ତୁ
ବୋଲି ତୋତେ ମୁଁ କରିବି ବସ ପରେ ବସ ମତେ ଦେଖିବାକୁ ଦେଲ ବସ ପରେ ବସ ମତେ ଦେଖିବାକୁ ଦେଲ ସଙ୍କଟ କାଳରେ ପ୍ରାର୍ଥନା କଲା ବେଳେ ମୋ ପ୍ରାର୍ଥନା ତୁମେ ଶୁଣିଲ ସଙ୍କଟ କାଳରେ ପ୍ରାର୍ଥନା କଲା ବେଳେ ମୋ ପ୍ରାର୍ଥନା ତୁମେ ଶୁଣିଲ ନୂଆ ଜୀବନ ଦେଇ ଧନ୍ୟବାଦ ମୂଲ ଦେଇ ରହିପାରୁନି କେତେ ଉପକାର କଲ ମୋ ପାଇଁ ଧନ୍ୟ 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 ବୋଲି ତୁତି ମୁଁ କରିଛି ବସ ପରେ ବସ ମତେ ଦେଖିବାକୁ ଦେଲ ବସ ପରେ ବସ ମତେ ଦେଖିବାକୁ ଦେଲ ବସ ପରେ ବସ ମତେ ଦେଖିବାକୁ ଦେଲ ନୂଆ ଜୀବନ ଧନ୍ୟବାଦ ମୂଲ ଦେଇ ରହିପାରୁନି କେତେ ଉପକାର କଲ ମୋ ପାଇଁ ଧନ୍ୟ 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 ବୋଲି ତୁତି ମୁଁ କରିବି ବସ ପରେ ବସ ମତେ ଦେଖିବାକୁ ଦେଲ ବସ ପରେ ବସ ମତେ ଦେଖିବାକୁ ଦେଲ ବସ ପରେ ବସ ମତେ ଦେଖିବାକୁ ଦେଲ ସମସ୍ତଙ୍କୁ थैंक यू रीता भौणी, थैंक यू सामुएल भाई, बहुत सुंदर गीत। प्रभु आपण मान प्रचुर प्रचुर आशीर्वाद करंतु। आउ एई अवसर रे गोटे सुंदर वाक्य प्रभुंकर वाक्य दी मु विश करबा चाहूची जो माने सदा प्रभुंक गृह रे रोपित हुअंती से माने आह्मानक परमेश्वरंक प्रांगण रे वर्धिष्णु हेबे। परमेश्वरंकर ए जीवंत वाक्य दे अमर भाई को तांकर जन्मदिन शुभेच्छा ज्ञापन करुची। आमेन, हालेलुया, आमेन। आमମାନଙ୍କର ଏଇ ପ୍ରେୟାର ଗ୍ରୁପର ସମସ୍ତେ ଯେତେ ଜଣ ଜଏନ୍ କରିଛନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଏ ଜନ୍ମଦିନରେ ଆପଣମାନଙ୍କର ଶୁଭେଚ୍ଛା ଯୋଗୁଁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ବିଶେଷ ଭାବରେ ବୀରେନ୍ଦ୍ର ଭାଇ, ବିନୋ ଭାଇ, ମଧୁସ୍ମିତା ଦିଦି, ସାନୁ, ରୀତା, ପୁଣି ଆମମାନଙ୍କର ମଳ ଭାଇ, ପୁଣି ସୁନିତା ଭଉଣୀ, ପୁଣି ଉଜାଲତା ଭଉଣୀ, ସମସ୍ତେ ଆଜି ସୁନ୍ଦର ଗୀତ ବୋଲି ପୁଣି ପ୍ରଭୁଙ୍କର ଧନ୍ୟବାଦ କରି କରି ମତେ ଯୋଉ ଉତ୍ସାହିତ କରିଛନ୍ତି ତା ସହିତ ମତେ ଏତେ ଖୁସି ଲାଗୁଛି ଯେ ଗୋଟେ ଏମିତି ମହଲ କାହାକୁ ମିଳେ ଯେତେବେଳେ ପରମେଶ୍ୱର ଅନୁଗ୍ରହ କରିଥାନ୍ତି। ଏତେ ସୁନ୍ଦର ମହଲ ମତେ ଆଖିରେ ଲୁହ ଆସୁଛି ଭାରି। ଆଉ କେମିତି ଧନ୍ୟବାଦ ଜଣେଇବି ମୁଁ ଜାଣିପାରୁନି। ଆପଣମାନଙ୍କର ପ୍ରେମ ପ୍ରଚୁର ମୋ ପାଇଁ ହୋଇଛି, ଈଶ୍ୱରଙ୍କର ଦୟା ଅନୁଗ୍ରହ ମୋ ପାଇଁ ପ୍ରଚୁର ହୋଇଛି। ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଟୁ ଅଲ୍। हालेलुया। आजिर कार्यक्रम को समाप्त करिबा और समाप्त से प्रार्थना करी ए कार्यक्रम को समापन करिबी। अमर भाई, हैप्पी लॉट्स ऑफ ब्लेसिंग्स फ्रॉम गॉड। ये जो स्पेशल दिन रे प्रभु अपन को बहुल भाव आशीर्वाद करंतु। हैप्पी बर्थडे। मोर मने पड़ुची अमर भाई को जेतबेले से न्यू कैंप गुडाक अटेंड करूथिले, छोटिया पिला भलिया दुसुथिले, धड़िया पतला हेकरी, आ केबे हेले भी मु तांको पार्टी रे गोटे वचन भी सुनी नथिली। कहीं ना तांको बड़ भाई शिशिर भाई जे थिले से सबु लीडरशिप रो दायित्व से नौथिले। आ अमर भाई को हमें केबे हेले भी किछि अटेंशन दे सतना नहीं। अमर भाई जॉइन करके
प्रभु जे तांको केते टैलेंट्स देचंती मु आश्चर्य हो गली। प्रभु सतरे केवल तांको से प्रचार कार्यर टैलेंट देनांती मात्र प्रत्येक टी जेते से प्रचार करंती ता भितरे जो इंसिडेंट की सुंदर भाबरे बुझांती कि अबा गोटे गल्प कहंती सेटा केते मन छुआ हो जाए। ता संग को तांको जो परिचालनार दायित्व देचंती आ सुंदर भाबरे ताको सजेई कि से कहि पारंती। आ गोटे कवि मध्य आमे सुनिथिलु दिने से कहउथले से गोटे भलो एलोक्वेंट स्पीकर मध्य आ ता संग को से जे प्रभुंकर जो कार्य आ तांकर जो माने कार्य निमंते तांकर जो पैशन प्रभु तांको तांकर जो प्रेम अछि प्रभुंकर कार्य आगो को नेबा पई प्रभु तांको बहुल भाबरे आशीर्वाद करिसंती। आमे देखिचु सुंदर गोटे लाइफ पार्टनर लिली भोनी को देइचंती अति सुंदर पिलाटी तांकर कोळरे देइचंती जोएल बाबा आ प्रभु तांको आशीर्वाद करिसंती। आ हमर भी समस्तंकर कामना जेते दिन प्रभु तांको रखिचंती ए जगत रे जीवन शेष पर्यंत जेपर कि से प्रभुंकर गौरव निमंते व्यवहृत हे परिबे। आसंतु हमने समस्ते प्रार्थना करिबा। प्रेम बापा तुम्हें सतरे आमर बापा केते हमको आशीर्वाद करिच आमे केवल कृतज्ञता तुम्हारी से सिंहासन निकट राज के नहीं पारुछु आ कौन भी दबा प्रभु जहा किछ हम जीवन रे हमें पाइछु सबु तुम्हें ढाली देछ हम उपरे। अमर भाई का जीवन रे तुम्हें बहुत भाबरे आशीर्वाद करिछ आ सेटा प्रभु हमें समस्त देखि पारुछु। जो माने तुमर संतान हंती तांकर जीवन रे जो आशीर्वाद आसी थाए सेटा लुचि कि रही हुएनी समस्त आगे सेटा परिप्रकाश हुए आ हमें तांको जीवन रे देखिछु। आ प्रभु हमें तुमको धन्यवाद दउछु जे दीर्घ 65 वर्ष तुम्हें तांको हस्त धरेल जो वाक्य अनुसार कहिच मु कदापि तुमको परित्याग करिबे नहीं कि अबा छाड़ीबी नहीं। हाँ प्रभु तांको प्रत्येक परिस्थिति रे प्रभु जेतले प्रभु रोग आसीथिला व्याधि आसीथिला घात प्रतिघात सबु समय रे प्रभु तुम्हें तांको हस्त धरिकी कढ़ाणल ए दीर्घ 65 वर्ष गोटे नूतन वर्ष रे पदार्पण करिया को देल प्रभु से पाए में तुम निकट कृतज्ञ प्रभु। तुम्हें जे तांकर नाम प्रुमे से इवन बिफोर द फाउंडेशन ऑफ द वर्ल्ड तुम्हें तांको नाम लिखिच आ चूज करिच तुम्हें तांको प्रभु मातार गर्भर तुम्हें तांको मनोनीत करल तुम निमंते तुम्हें तांको तुमर से आखिर पितला भलिया करिच से पाए तुम निकट रे धन्यवाद। से तुमर चोजन आ से तुम्हें तांको प्रभु बाछिच प्रभु तुमर कार्य निमंते से पाए में तुम निकट रे धन्यवाद प्रशंसा गौरव करछु प्रभु। तुम्हें जे तांको अमर करल से अनंत जीवन देकी से पाए में तुम निकट रे धन्यवाद। तुम्हें जे तांको त्राणकर्ता हैच प्रभु से पाए तुम निकट रे धन्यवाद प्रभु। तुमर उत्तम विषय रे तांको मुख दृष्ट करछ से पाए तुम निकट रे धन्यवाद प्रभु। सबु भलो विषय नो गुड थिंग्स विल बी विथहोल्ड फ्रॉम दोज हु लव गॉड। आ सेटा पई प्रभु जेहेतु से तुमको प्रेम करंती आदर करंती तांकर प्रभु कार्य प्रभु से तुम निमंते डेडिकेट करिसंती तांकर जीवन से पाई तुमे तांको अति उत्तम विषय रे परिपूर्ण करछ। आज हम समस्तंकर प्रभु शुभ कामना तांक निमंते जेपर कि प्रभु जेते दिन प्रभु तुमे तांको रखिछ से तुमर गौरव करिवे। जो जो जगह को से जानती तांको पाद जो जगह रे पड़े प्रभु से जगह रे प्रभु तुमरी कार्य हब। तांको मुखरु जो वाक्य बाहरिबो प्रभु सांत्वनार वाक्य कंफर्टिंग वाक्य बाहरिबो अन्य मानकर जो माने सब अछंती हर्ट सोल्स जो माने पर्यंत तुमको जानि नांती प्रभु से तुमर वार्ता बहे कि जिबे प्रभु तांकर हृदय गुडे तुम्हें प्रस्तुत कर जेपर कि से तुमर वाक्य सुनी परिबे। ओ प्रभु अनेक प्रभु परित्राणर कारण से जेमती हेई परिबे तुम्हें तांको दया कर तांकर परिवार रे जो सब दायित्व देछ सबु तुलेबा पई तुम्हें जे तांको सक्षम करिछ से पई धन्यवाद। जो जो मिनिस्ट्रीज तुम्हें तांको देछ से मिनिस्ट्री आहुरी फ्रूटफुल हेबा पई ए नूतन वर्ष रे गोटे ब्रेक थ्रू दिया प्रभु तांकर हृदय रे जो सब डिजायर्स अछि तुम्हें फुलफिल करो बोली जिसुंक नाम रे मागुची। आम समस्त को प्रभु एपरी सेही परी गोटे सुंदर प्रभु तांको एग्जाम्पल रखी कि आमे जेमती फॉलो करि परिबा तुम्हें हमको दया कर। ओ प्रभु आम ए मॉर्निंग प्रेयर रे जिते आमे अच्छु प्रभु सबु गोटे गोटे सुंदर गोटे फैमिली भले आमे गुंथी के रहिछु से पय में तुम निकट रे धन्यवाद दउछु प्रभु। जो सुंदर भाबरे आज मॉर्निंग प्रेयर आरंभ हैला से सभी होछु से पय तुम निकट रे धन्यवाद। ए मो प्रार्थना सुनिछु से पय धन्यवाद देई प्रिय जिसुंक नाम रे मागली सुनो ग्रहण करो आमेन।
ଆମିନ ଆମିନ। ଜନ୍ମଦିନ ଦିନ ଉପଲକ୍ଷେ ଗୋଟେ ବାକ୍ୟ ପଢିବାକୁ ଚାହେଁ। ଯାହା ଲେଖା ଅଛି ଗୀତ ସଂହିତା 91 ପର 10 ପଦରୁ ଶେଷ ଯାଏ। ତୁମ୍ଭକୁ କୌଣସି ବିପଦ ଘଟିବ ନାହିଁ, କିମ୍ବା କୌଣସି ମାରି ତୁମ୍ଭ ନିକଟକୁ ଆସିବ ନାହିଁ, କାରଣ ସେ ତୁମର ସବୁ ଗତିରେ ଆପଣା ଦୂତ ଗଣକୁ ତୁମ୍ଭ ବିଷୟରେ ଆଜ୍ଞା ଦେବେ। ତୁମ୍ଭ ଚରଣ ଯେପରି ପଥରରେ ନ ବାଜିବ, ଏଥିପାଇଁ ସେମାନେ ସ୍ୱହସ୍ତରେ ତୁମ୍ଭକୁ ବହିବେ। ତୁମେ ସିଂହ ଓ କାଳ ସର୍ପ ଉପରେ ଚାଲିବ, ତୁମେ ଯୁବା ସିଂହ ଓ ସର୍ପକୁ ପାଦ ତଳେ ଦଳିବ। ସେ ଆମ୍ଭ ଉପରେ ଆପଣା ସ୍ନେହ ରଖିଅଛି, ଏହେତୁ ଆମେ ତାହାକୁ ଉଦ୍ଧାର କରିବା। ସେ ଆମ୍ଭ ନାମ ଜାଣିଅଛି, ଏହେତୁ ଆମେ ତାହାକୁ ଉଚ୍ଚରେ ରଖିବା। ସେ ଆମ୍ଭ ନିକଟରେ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ ଆମେ ତାହାକୁ ଉତ୍ତର ଦେବା। ଦୁଃଖ ବେଳେ ଆମେ ତାହାର ସହବର୍ତ୍ତୀ ହେବା। ଆମେ ତାହାକୁ ରକ୍ଷା କରିବା ଓ ତାହାକୁ ସମ୍ଭ୍ରମ କରିବା। ଆମେ ଦୀର୍ଘାୟୁ ଦେଇ ତାହାକୁ ତୃପ୍ତ କରିବା ଓ ଆମ୍ଭର ପରିତ୍ରାଣ ଦେଖାଇବା। ଆମେ ହ୍ୟାପି ବାର୍ଥଡେ ଅମର ଭାଇ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ Praise the Lord. ମୁଁ ନଗେନ୍ଦ୍ର କର କହୁଛି। ନାଗେନ୍ଦ୍ର ଭାଇ praise the Lord। ପ୍ରଭୁଙ୍କ ମହାନ ଆମର ଧନ୍ୟବାଦ ହେଉ। ନିଶ୍ଚୟ ମର୍ଣ୍ଣିଂ ପ୍ରେରେ ଯୋଉ ସମ କାର୍ଯ୍ୟ ସଫଳ ଭାଇଙ୍କର ବିଶେଷ ଜନ୍ମଦିନରେ ମୁଁ ତାଙ୍କୁ ଶୁଭେଚ୍ଛା ଜ୍ଞାପନ କରୁଛି। ମୋ ଦେବେ ଦିଟା ପଦ ମୁଁ ଗୀତ ଗାଇ ଟିକେ ଅମର ଜନ୍ମ ଦିନେ ଆନନ୍ଦ କର, অমর জন্মদিনে আনন্দ করব ভাইর জন্মদিনে, আমার আনন্দ হয়েছে, আমার আনন্দ হয়েছে, আমার আনন্দ হয়েছে, আনন্দ কর ভাইর দিনে, আনন্দ করব ভাইর জন্মদিনে, আনন্দ করব ভাইর জন্মদিনে, আমার আনন্দ হয়েছে, আমার আনন্দ হয়েছে। পিতা দিলেন অমর ভাই আমাদের, পিতা দিলেন অমর ভাই কো আমাদের, পিতা দিলেন আমার ভাই কো আমাদের, আমার আনন্দ হয়েছে, আমার আনন্দ হয়েছে। এসো সবে মিলি আমার জন্মদিনে, এসো সবে মিলি আমার জন্মদিনে, এসো সবে মিলি ভাইর জন্মদিনে, আমার আনন্দ হয়েছে, আমার আনন্দ হয়েছে। শান্তি হলো আমার মানবেতে, শান্তি হলো প্রীতির পাত্র মানবেতে, শান্তি হলো প্রীতির পাত্র মানবেতে, আমার আনন্দ হয়েছে, আমার আনন্দ হয়েছে। ভক্তি প্রীতি জানাই প্রভু তোমার চরণে, ভক্তি প্রীতি জানাই প্রভু তোমার চরণে, ভক্তি প্রীতি জানাই প্রভু তোমার চরণে, আমার আনন্দ হয়েছে, আমার আনন্দ হয়েছে। রক্ষা পাবো মোরা প্রভু তোমার চরণে, রক্ষা পাবো মোরা প্রভু তোমার চরণে, রক্ষা পাবো মোরা প্রভু তোমার চরণে, আমার আনন্দ হয়েছে, আমার আনন্দ হয়েছে, আনন্দ হয়েছে, আমার আনন্দ হয়েছে, আমার আনন্দ হয়েছে। ବହୁତ ବହୁତ ନଗେନ୍ଦ୍ର ଭାଇ ନମସ୍କାର। ଆଜିର ଦିନ ଆନନ୍ଦର ଦିନ। ଆଉ ଆମମାନେ ସମସ୍ତେ ଜାଣିଛୁ ଯେ ଆଜି ଦିନ ଆମମାନଙ୍କର ଭାରତ ଦେଶର ଦୁଇଟି ମହାପୁରୁଷମାନଙ୍କର ବି ଜନ୍ମଦିନ ଆଜି। ଆଉ ଆମମାନଙ୍କର ନେତାଜୀ ସୁଭାଷ ଚନ୍ଦ୍ର ବୋଷ ଏବଂ ବୀର ସୁରେନ୍ଦ୍ର ସାଏ। ଆଜି ଦିନ ମୁଁ ମଧ୍ୟ ଭାବୁଥିଲି ଆଜିର ଗୋଟେ ଦୁଇଟି ବୀର ପୁରୁଷଙ୍କର ଜନ୍ମଦିନ ସହିତ ଆମମାନଙ୍କର ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସ ଅମର ସ୍ୱାଇଁ ଭାଇଙ୍କର ମଧ୍ୟ ଆଜି ଜନ୍ମଦିନ। ପ୍ରଭୁ ଏପରି ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ଦିନରେ ପ୍ରଭୁ ଏ ଧରା ପୃଷ୍ଠକୁ ଆଣିଲେ। ପ୍ରଭୁଙ୍କ ନାମର ଧନ୍ୟବାଦ ହଉ। ଆମମାନେ ସମସ୍ତେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା। ଭାଇଙ୍କର ଅମର ଭାଇଙ୍କର ଜନ୍ମଦିନ ନିମନ୍ତେ ଏକ ବାକ୍ୟ ପଢ଼ିବାକୁ ଚାହେଁ। ସଦାପ୍ରଭୁ ତୁମକୁ ରକ୍ଷା କରନ୍ତୁ, ସଦାପ୍ରଭୁ ତୁମ୍ଭର ଦକ୍ଷିଣ ପାର୍ଶ୍ୱର ଛାୟା, ସଦାପ୍ରଭୁ ତୁମ୍ଭର ରକ୍ଷକ, ସଦାପ୍ରଭୁ ତୁମ୍ଭର ଦକ୍ଷିଣ ପାର୍ଶ୍ୱର ଛାୟା। ଦିବସରେ ସୂର୍ଯ୍ୟ କିମ୍ବା ରାତ୍ରିରେ ଚନ୍ଦ୍ର ତୁମକୁ ଆଘାତ କରିବ ନାହିଁ। ସଦାପ୍ରଭୁ ସମସ୍ତ ଅମଙ୍ଗଳରୁ ତୁମକୁ ରକ୍ଷା କରିବେ, ସେ ତୁମ୍ଭ ପ୍ରାଣକୁ ରକ୍ଷା କରିବେ। ଅମର ଭାଇ
ଆଜିଠାରୁ ସଦାକାଳ ସଦାପ୍ରଭୁ ତୁମ୍ଭର ବାହାରେ ଯିବାର ଓ ଭିତରେ ଆସିବାର ରକ୍ଷା କରିବେ। ଆମେନ୍। ଆମେନ୍। ଧନ୍ୟବାଦ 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 ଦେ ପବିତ୍ର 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 ଅତି ପବିତ୍ର ପ୍ରେମମୟ ପରମେଶ୍ୱର ମଙ୍ଗଳମୟ ପିତା ଗୌରବମୟ ରାଜା ତୁମରି ମହାନାମର ପ୍ରଶଂସା ଧନ୍ୟବାଦ ହୋ ପ୍ରଭୁ। ଆଜି ଦିନ ତୁମେ ଆମମାନଙ୍କୁ ଦେଖିବାକୁ ଦେଇଅଛ, ତୁମ ନାମର ଗୌରବ କରୁଅଛ। ପୁଣି ଆଜି ଦିନରେ ତୁମେ ଆମମାନଙ୍କର ପ୍ରିୟ ଭାଇ ତୁମରି ଦାସ ପ୍ରଭୁ ତୁମରି ଦାସ ଅମର ଭାଇଙ୍କୁ ତୁମେ ଏ ଧରାପୃଷ୍ଠକୁ ଆଣିଲ ତୁମରି ଗୌରବ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଏବଂ ତୁମରି ସେହି ମହତ ଯୋଜନା ଯାହା ତୁମେ ତାଙ୍କ ଜୀବନରେ ରଖିଅଛ ତାହା ମଧ୍ୟ ତୁମେ ସେହି ସଂକଳ୍ପକୁ ପୂର୍ଣ୍ଣ କରୁଅଛ। ସେଥିପାଇଁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛି ବାପା। ତୁମେ କରିସାରିଅଛ ବୋଲି ତୁମକୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛି ବାପା। ପବିତ୍ର ପ୍ରଭୁ ତୁମେ କେଡ଼େ ମହାନ ସତରେ ପ୍ରଭୁ। ତୁମେ ଆଜି ଯାଏଁ ପ୍ରଭୁ ସବୁ ବିଷୟରେ ଭାଇଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରି ଆସୁଅଛ ପ୍ରଭୁ। ପ୍ରତିଟି ପ୍ରଭୁ ପରିସ୍ଥିତିରେ ତୁମେ ସଙ୍ଗରେ ରହିଲ, କେବେ ହିଁ ତୁମେ ତାଙ୍କୁ ଛାଡ଼ି ନାହ। ହଁ ପ୍ରଭୁ, ତୁମ ନାମକୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛୁ। ଜନ୍ମାବଧି ଆଜି ଯାଏଁ ପ୍ରତିଟି ଆବଶ୍ୟକ ତୁମେ ଯୋଗାଇଅଛ, ପ୍ରତିପାଳିତ କରିଅଛ। ଆମେ ତୁମକୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛୁ ବାପା। ପରିବାର ନିମନ୍ତେ ତାଙ୍କୁ ଦେଇଥିବା ସନ୍ତାନ ନିମନ୍ତେ ଆମେ ତୁମକୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛୁ ବାପା। ପବିତ୍ର ପ୍ରେମମୟ ପ୍ରଭୁ, ପ୍ରାର୍ଥନା କରୁ ପ୍ରଭୁ ଆଗାମୀ ବର୍ଷଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟ ତୁମେ ସର୍ବଦା ତାଙ୍କର ସହବର୍ତ୍ତୀ ହୁଅ ପ୍ରଭୁ। ତାଙ୍କର ଚଲାପଥର ପ୍ରତି ପାଦେ ତୁମେ ସାହାଯ୍ୟ କର ପ୍ରଭୁ। ତାଙ୍କ ଜୀବନ ଦେଇ ତୁମେ ହିଁ ଗୌରବ ପାଅ, ମହିମା ପାଅ ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଅଛି। ଯେଉଁ ଦାୟିତ୍ୱ, ଯେଉଁ ତୋଡ଼ା, ଯେଉଁ ସେବା କାର୍ଯ୍ୟ ତୁମେ ଦେଇଛ ସେଥିରେ ସେ ଯେପରିକି ବଢ଼ିପାରିବେ, ସେଥିରେ ସେ ଯେପରିକି ସଫଳ ହୋଇପାରିବେ, ତୁମରି ସେବା କରିପାରିବେ। ପବିତ୍ର ଆତ୍ମା ତୁମେ ସାହାଯ୍ୟ କର। ହେ ମୋହର ପିତା ପୁତ୍ର ପବିତ୍ର ଆତ୍ମା ତୁମେ ସହାୟ ହୁଅ ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି। ପବିତ୍ର ପରମେଶ୍ୱର ପିତା ପରିବାର ସମସ୍ତଙ୍କୁ ମଧ୍ୟ ସେହି ପ୍ରକାର ଆଶୀର୍ବାଦରେ ପୂର୍ଣ୍ଣ କର। ଆମମାନଙ୍କର ରତ୍ନାଶିଷ୍ଟଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ମଧ୍ୟ ତୁମେ ଆଶୀର୍ବାଦ କର। ତାଙ୍କର ପ୍ରତିଟି ଭାର ଯତ୍ନ ତୁମେ ନିଅ ପ୍ରଭୁ। ତୁମର ଦାସ ଦାସୀ ଅମର ଭାଇ ଆଉ ରତ୍ନା ଭଉଣୀ ଯେ ତୁମରି ସେବାରେ କେତେ ଯେ ପ୍ରଭୁ ଆଗ୍ରହୀ, ତାଙ୍କର ସେହି ଆଗ୍ରହ ଉତ୍ସାହ ସମର୍ପଣ ପାଇଁ ଆମେ ତୁମକୁ ହିଁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛୁ ବାପା। ଏ ପ୍ରକାର ତୁମେ ତାଙ୍କୁ ମନ ଦେଇଛ, ଏ ପ୍ରକାର ତୁମେ ତାଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ସୁଯୋଗ ଦେଇଅଛ ପ୍ରଭୁ। ତୁମ ନାମର ସଦା ଗୌରବ କରୁଅଛୁ ବାପା। ପବିତ୍ର ପ୍ରଭୁ ଆମେ ମାଗୁ ବାପା, ଆଗାମୀ ବର୍ଷଗୁଡ଼ିକ ଅମର ଭାଇଙ୍କର ଜୀବନରେ ତୁମେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କାର୍ଯ୍ୟ କର ପ୍ରଭୁ। ତୁମରି ମହିମା ତୁମେ ଦେଖାଅ ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ପ୍ରଭୁ। ତୁମରି ଅନୁଗ୍ରହ ଢାଳି ଦିଅ ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ବାପା। ତୁମରି ସେ ମଙ୍ଗଳ ଯୋଜନାକୁ ତୁମେ ସଫଳୀକୃତ କର ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ବାପା। ପବିତ୍ର ପ୍ରଭୁ ଜୀବନରେ ଯେତେ ବି ଜଗତର ସଙ୍କଟ, ବାଧା, କଷ୍ଟ, ଯନ୍ତ୍ରଣା, କୌଣସି ପ୍ରକାର ରୋଗ ବ୍ୟାଧି ଆସି ସବୁ ତୁମେ ଭାଇଙ୍କ ଜୀବନରୁ ଦୂର କରି ପ୍ରଭୁ ତୁମରି ଉପସ୍ଥିତି ମଧ୍ୟରେ ସର୍ବଦା କଢ଼ାଇ ନିଅ ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ବାପା। ଏହି ବର୍ଷଟି ଆଉ ଆଗାମୀ ବର୍ଷ ସାରା ତାଙ୍କ ଜୀବନ ପାଇଁ ଏକ ଆଶୀର୍ବାଦର ବର୍ଷ ହେଉ, ପ୍ରାଚୁର୍ଯ୍ୟତାର ବର୍ଷ ହେଉ, ଅନୁଗ୍ରହର ବର୍ଷ ହେଉ, କ୍ଷମାର ବର୍ଷ ହେଉ, ଦୟାର ବର୍ଷ ହେଉ, ପ୍ରେମର ବର୍ଷ ହେଉ ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କରେ ବାପା। ପବିତ୍ର ପ୍ରଭୁ ତୁମେ ଦୟା ବହି ପ୍ରଭୁ ତୁମେ କଢ଼ାଇ ନେବା ପରମେଶ୍ୱର। ଜୀବନର ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସଙ୍ଗରେ ଥିବା ସହ ପ୍ରଭୁ ତୁମରି ସେଇ ପ୍ରଭୁ ବିଚାର ଦିନରେ, ତୁମରି ସେ ଅନୁଗ୍ରହର ଦିନରେ ତୁମେ ତାଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କର। ସର୍ବଶେଷରେ ସେଇ ପ୍ରଭୁ ସେ ଜୟବନ୍ତ ଜୀବନ କାଟିବେ ପ୍ରଭୁ, ବିଜୟ ହୋଇ ପ୍ରଭୁ ତୁମରି ସେଇ ପ୍ରଭୁ ମୁକୁଟକୁ ପ୍ରାପ୍ତ ହେବା, ସେଥିପାଇଁ ତୁମେ ସାହାଯ୍ୟ କର ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କରେ ବାପା। ମଙ୍ଗଳମୟ ପରମେଶ୍ୱର ପିତା ଆମେ ମାଗୁ ବାପା, ତାଙ୍କ ପୁଅ ଜୟଲ ପାଇଁ ମଧ୍ୟ ତୁମେ ତାଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରିଅଛ, ଆଜି ଯାଏଁ ସୁରକ୍ଷା ଦେଇଅଛ, ସବୁ ବିଷୟରେ ସାହାଯ୍ୟ କରି ଆସୁଅଛ। ତୁମ ନାମକୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛି। ଜୟଲ ସ୍ୱାଇଁ ପାଇଁ ଆମେ ମାଗୁଛୁ ପ୍ରଭୁ, ତାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ତୁମେ ଆଶୀର୍ବାଦ କର। ଆଗାମୀ ବର୍ଷଗୁଡ଼ିକ, ଆଗାମୀ ଜୀବନରେ ତୁମରି ଆଶୀର୍ବାଦରେ ଭରି ଦିଅ ପ୍ରଭୁ। ସୁରକ୍ଷା ଦେଇଅଛ ଆଉ ପ୍ରଭୁ ତୁମରି ସେ ଦୂତମାନଙ୍କୁ ତୁମେ ସର୍ବଦା ଯୋଗାଇ ରଖ ପ୍ରଭୁ। ତାଙ୍କର ସହବର୍ତ୍ତୀରେ ସବୁ ବିଷୟରେ ସାହାଯ୍ୟ କର, ସଫଳତା ପ୍ରଦାନ କର ଆଉ ପ୍ରଭୁ ଅନୁଗ୍ରହରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ କର ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କରେ। ପରିବାର ଗୋଷ୍ଠୀକୁ ତୁମ ଚରଣ ରଖିଲେ ବାପା, ଗୋଷ୍ଠୀକୁ ମଧ୍ୟ ତୁମେ ଆଶୀର୍ବାଦ କର ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କରେ। ସଙ୍ଗରେ ପ୍ରଭୁ ଦୟା କର, ପ୍ରଭୁ ଦୟା କର। ହେ ମଙ୍ଗଳମୟ ପ୍ରଭୁ ଏ ପରିବାର ସର୍ବଦା ପ୍ରଭୁ ତୁମଠାରେ ରହି ଫଳବନ୍ତ ହେବା ପାଇଁ ସାହାଯ୍ୟ କର ଆଉ ପ୍ରଭୁ ପ୍ରଚୁର ଅନୁଗ୍ରହ କର ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କରେ। ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛି, ସମସ୍ତ ପ୍ରାର୍ଥନା ଶୁଣିଅଛ, ଉତ୍ତର ଦେଉଛ। ସମସ୍ତ ଗୌରବ ମହିମା ସ୍ତୁତି ବନ୍ଦନା ପୂଜା ଆରାଧନା ତୁମକୁ ଦେଇ ପ୍ରାର୍ଥନା ପ୍ରେମମୟ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ବହୁମୂଲ୍ୟ ନାମରେ ମାଗେ ପିତା।